ले, तेल आनेक रहे तो। अगो बिसिले, अगो तोके करम ले, तोके करम ले। तो सिराय जाला, राती सिराय देही। तोहरे मन बचा हसे कि निकलवा? हरे करम बरचा, हरे करम बरचा, जो रे जावा, चालो, जो रे जावा। करम चाली केरा रे, तो लान पहले लड्डू लान बे। लड्डू के लिए लिखबे तब नी। तब नी करम माड़ी। गरम छुट्टा से गीतो जुन गावा रे बाबा। देखो, काय दिन ता अपन बटा बैठे। मोर बटा चइल जा है, आइज परदेस बटे। बोले, और आवी। और घुर के आवी की? आवी। बहुत साल में नहीं आई। बहुत साल में नहीं आई। तो? कैसन कैसी समय चली गिरायो, दूसरा समय किरो कमाला रे, दूसरा समय किरो कमाला। तिरागा केरो गया मरी मोना समय किरो रे, मरी मोना समय किरो। भाई गिया यो जिया काना समय किरो, भैया गिया काना समय किरो। कालो जुनन के का बारी कालो अभी छिका के। बक सब हेराइक सिराई गेल के दे। खर्री होतो दे मुरुख कीरा फारा हुआ। अक्कुन नीम एरा लगदर, जे पच्चो करम इन्ना अंतिम अवस्था नू चइल बरचा और करम ही विसर्जन मना लगी। ये रोगे करम हिके, जे कि जेठ पूर्णिमा नू चालू मनी, जेठ पूर्णिमा नू ई करम मनाबअनर। और इन्ना तिकी ये पद्दा खोप्पन ता एड़पा दूरा ता रोगे है जे बहरी उरखा केरा, अक्कुन दुसिमना ती पार बरचा करम और हुरमी एड़पा ती लुंडा भड़ा जे कि रोगे पापन लुंडा भड़ा नू ओन्द्रर और दुसिमना ती पार नंजकर अनर। और इन्ना ती है कि पद्दा खोप्पा सुखे नू रओ, शांति नू रओ, इन्ने लेखा इसन रिवाज रई। और इन्ना करम ही विसर्जन मना लगी। अदिन नीम एरा लगदर। ये कुँड़ुख़र ही रिवाज हिके, जे कि पच्चो करम मनाबअनर जेठे पूर्णिमा नू। और साल भर ता जे भी रोगे रई, जे भी परेशानी रई, हुरमी परेशानी इन्ना सीमाना पार नंजचर और एड़पा दूरा है कि सुखे शांति नू रओ। अन्ने लेखा अर्जी बिनती इसन मना लगी। अदी ही जे रिवाज रई करम विसर्जन या करम बोहाबअना ही आ रिवाज अक्कुन मना लगी, अदिन नीम एरा लगदर। पच्चो करम ही अक्कुन विसर्जन मना लगी। अदी ही नेग नियम जे है कि पहान एड़पा ती, पुजार एड़पा ती और जे है पैनभरा रअनर हुरमी एड़पा ती जे पद्दा खोप्पन ता संभड़ाबअने वाला नम्है राजर हिकनर, राजस आर ही उर्बनीर बरचकर रअनर और इसन करम बोहाबआ गे या करम विसर्जन नना गे जे है कि रस्म नना लगनर। एरा लगदर नीम इसन कोही पाट पतड़ा हेद्दे बंकी खाड़ रई और आ बंकी खाड़ ती सीमानन पार नंजर करम राजासिन और ओन्द्र विसर्जन नना लगनर। कुँड़ुख़र ही समाज नू जे मुख्य परब मनी, आद ओन्टा ख़द्दी मनी, ओन्टा राजी करम मनी, और अक्कुन जेठ पूर्णिमा नू है कि पच्चो करम मनी। और एन्ने लेखे और हूँ छोटा छोटा नेग मनी, लेकिन ये जो पच्चो करम ही परब हिके, त्योहार हिके, ई त्योहार नू है कि विशेष रोगे कुदाबअना ही त्योहार हिके। तो पद्दा खोप्पा नू एकअम प्रकार ही हवा धुका अम्बन लग्गन, रोगे अम्बन रअन, ये रोगे है कि बाहरी चला कालन नेकन इन्ने सोच फिकिर नन्नर नंजका बेसे हिके पुरखर ही। और आ चीजनुम इन्ना मनाबअते बरचका रअनर और आ रिवाजनुम नीम एरा लगदर। पद्दन ता कोहाँ राजा जे कि पहान मनी, पुजार मनी और पैनभरा मनी, आ एड़पन ती उर्बनी गुट्ठर पहनाइन पुजारिन और पैनभरा एड़पन ता मालकिन जे बरचकी रई और संगे नू पद्दन ता जमे मुक्कर जनानर बरचका रअनर और रोगे पाप गुट्ठिन तैया गे अपन अपन प्रक्रिया, अपन अपन पूजा नना लगनर। झरा गुट्ठी मा चिआदर। झरा चिआनय, लड्डू चिआनय। लड्डू भी चिआदर का झरा भी। सुन्दरा की निंगन बाहरी उत्थरकम जैसन उत्थरकम तैसन रोग पापेन हुरमिन ले होके दा। रोगे रिश्ता मिलना जमे, नारे पापा दी दूरा भरा नंजकम हुरमिन उत्थरकम जैसन उत्थरकम तैसन चैत काल की ननी। पानी, पानी का घर, घर, घर में। अगरबत्ती बच्चा भी नहीं।